जय दंतेश्वरी माता। हमर छत्तीसगढ़ म सिर्फ जंगल, नदी अउ पहाड़ नइ, बल्कि अइसन कई पौराणिक कहानी हे, जउन हमर इतिहास अउ धर्म के हिस्सा हे। आज हम सुनाबो दंतेवाड़ा जिला के कहानी, जेन हा दंतेश्वरी माता के आशीर्वाद ले बने हे। सुनव ए पवित्र अउ अद्भुत कहानी। छत्तीसगढ़ के बस्तर जिला म बसे हे दंतेवाड़ा, जेन ला दंतेश्वरी माता के नाम ले जाना जाथे। कहिथें कि दंतेश्वरी माता शक्ति के एक रूप हवय, अउ वो माता सती के अंश माने जाथे। दंतेवाड़ा के नाम घलो माता दंतेश्वरी के नाम ले पड़े हे। कहिनी शुरू होथे सतयुग म, जब भगवान शिव अपन पत्नी माता सती के देह के 51 हिस्सा मन ला लेके ब्रह्मांड म घूमत रहिन। कहिथें कि जिहां-जिहां माता सती के अंग गिरे, उहां शक्तिपीठ के निर्माण होइस। दंतेवाड़ा वो जगह आय, जिहां माता सती के दांत गिरे रहिन। ए वजह ले एला दंतेश्वरी माता कहे जाथे। दंतेश्वरी माता के मंदिर आज घलो दंतेवाड़ा म हवय, जेन हा लगभग 600 साल पुराना मानल जाथे। मंदिर के स्थापत्य अउ परंपरा ला देख के अइसे लागत हे कि वो सिर्फ धार्मिक नइ, बल्कि सांस्कृतिक रूप ले घलो छत्तीसगढ़ के अनमोल धरोहर आय। मंदिर के चारों कोती इंद्रावती अउ शंखिनी नदी बहथे, जेन ला पवित्र अउ माता दंतेश्वरी के आशीर्वाद ले जुड़ल मानल जाथे। हर साल नवरात्रि म हजारों भक्त मन ए मंदिर म आथे अउ माता के दर्शन करके अपन जीवन के सुख शांति के प्रार्थना करथे। कहिनी बताथे कि माता दंतेश्वरी सिर्फ दंतेवाड़ा के रक्षा नइ करेन, बल्कि वो अपन भक्त मन के संकट घलो दूर करथें। ए मंदिर के इतिहास अउ विश्वास आज घलो लाखों मनखे ला ए जगह बांधे रखे हे। दंतेश्वरी माता अउ दंतेवाड़ा के कहानी हमर छत्तीसगढ़ के गर्व आय। ए सिर्फ एक धार्मिक जगह नइ, बल्कि ए पवित्र धरती हा हमर इतिहास अउ संस्कृति के जिंदा मिसाल आय। जय दंतेश्वरी माता, जय जोहार। अगो हमर संग सुनत रहव छत्तीसगढ़ के पौराणिक अउ सांस्कृतिक कहिनी।